दीसे, कोई घर रो निकले कि असीधो निकले। जके ही के गज बराबर है, राम राम, राम राम, हाथ मिलावण वाली मन में ही रहेगी। के दूर रहा, पॉजिटिव हो जावोला। एड़ी कोई बीमारी आई भाई, हेंगां ने डर लाग्यो करड़ो। एक दिन मैं लूणकरणसर जागण देवण जाता, मने आरटीओ रोक्या कि आप कहाँ जा रहे हो? मैं कहा, साहब, जागण देवण जाऊं। पर भीड़ भेळी हुई? मैं कहा, हाँ। भीड़ भेळी हुई? मैं कहा, हाँ। तो पहला थे थाणे में हालो। क्यों भाई? कि थे जाओ जणे भीड़ होई, जणे एक आधो भले कोई होई। थाने ही मां ना सब कुछ कहीं भीड़ होवे। मैं कहा, बापुड़ा, मैं तो घेरे बुआ जाऊं, दलड़े में पड़ गई, थे छोड़ो मने। पण बडेरां ने ठा है कि 75 में मरी भाई, तो आ एक छोटी घणी मरीज होती, ऊपर कर टिप गया। पहला कोई दवाइयां होती कोनी, हमके दवाइयां घणी होते। हमें घर घर आवे हुए लगावण ने बड़े। मारे बैर जी दे गया घिरा के टंडे, टंडे रे दे जड़ी इतनी मोटी हुई। मैं कि हुई चेंज करो, मिनख मरेला ई आई हुई हूँ। हाँ, के एक बड़े आई महीने को। के एक 28 दिन वो लेणी पड़ी, मैं कहूँ, मैं तो रेवा कोनी, कोई लार रही जगह से। ये हिसाब की सुइयां देवो, मिनख इयां नहीं मरी, इयां मर जाए। थां तो मारने रो काम तोरियो है। मैं कहा, सुई टंडेरा ने देवे थी हुई, आ कोई हुई है? आ मिनखां ने देईजे। के चुप रहो बाबा, हमारी गिराकी मत खराब करो ना। भाई बोला रह गया। बाहर बैठो बाबा, आप बाहर बैठो, बाहर बैठ जाओ। समय है भाई जी, समय रो की था, कद पलटी मार दो। जागणिया में दिक्कत घणी हुई। जागणिया बाजो ले लेता, क्या कंठा में खरखरी चालती। हेली मारी, आवड़े संतां रा लीजे, वारणा में को घरे ही लेवो। संत तो आगा घणा बैठा है, वारणा घरे ही लेवो। मन में रही, मुंडो ही बाहर को काढ नहीं, बंदूक। मायने, मायने, पासे। घरे बैठा ही लेवो वारणा। हाँ। ये तो मार्केट में आ गया। ए, हाथ ऊंचा, हाथ तो सपन कर दियो माथो। मारो तो थे हो, थारो तो थे हो। मायने भीतर माथा फोड़े, मैं यार बाहर आओ तो थोड़ा बहुत। ए, इयां नहीं मरी तो इयां मर गई। थारे बजे लागी। ए, इयां मर गई। कई लुकता लुकता आवता ठेठर, बाहर निकले हो। समय। लॉकडाउन में एक काम पड़ायो। हाँ, बहुत बढ़िया। बहुत बढ़िया। जय हो। समय। म्हारे तो बीनासर में स्वामी रामसुखदास जी महाराज रे छोड़ायेड़ी गोचर है, जिके 10,800 बीघा जमीन है। 12 महीने कई लवारिस गायां ही, कई गोदिया, 800, 850 गायां नौंदिया। तो लॉकडाउन में का तो सब्जी बनाता, आलू, टमाटर, मिर्ची, सिकली मिक्स कर बनाता। लॉकडाउन लागी तो चारूं हाग अलग अलग होता के 4 दिन निकले जके चोखा, क्योंकि मजूरी रिपिया री कोनी ते तरह तरह मरण होते। अभी लॉकडाउन रे महीने मिनखां रो पालन पोषण दोरो हो गयो, तो गायां रो पालन पोषण तो बड़ो ही भारी हो गयो। अबे भी गोचर महीने 30-35 गायां भी मरी, क्योंकि भूख मरनो ही पड़े। जद एक ईश्वर कृपा हूँ एक ऑनलाइन सत्संग शुरू करी थी मां, क्यों थारा गांव रा भी कई जुड़े आदमी। और आपां रा राजस्थानी जिते भी दूर दूर बसे, असम, कलकत्ता, गुवाहाटी, जिते भी दूर बसे, हैदराबाद, चाहे किसी देश में बसे, हिगड़ा मारवाड़ी जुड़े। और लॉकडाउन रे महीने ये गौ सेवा चालू करी थी, भाई 10 रुपया लिए पर 500 रुपया तक सहयोग करो ताकि ये गायां जीती रहे। तो ईश्वर कृपा हूँ बा सत्संग ऐसी चाली कि पूरे भारत में मशहूर होगी थी बा। और बी गौशाला हूँ कम से कम 52,000 आदमी जुड़िया और बी गौशाला में रक्षा करण वास्ते सब आदमी आपो आपरी मदद करी, थारे नांदड़े गांव रे जुड़े गई। और लॉकडाउन लेर आज तक 14,72,000 रो चारो आ गयो गायां रो, और आयो कीकर बो ईश्वर जाणे, ईश्वर री महिमा जाणे। और बे गायां आज जीवती है, ईश्वर कृपा हूँ बियां रो कोई बाल भी बांको नहीं हुयो है। तो भगवान 1000 हाथ यूं ही दिया करे, भगवान के नी 1000 हाथ रो धणी, तो वो 1000 हाथ यूं ही करे कि बूंद बूंद घड़ो भर दे। और ईश्वर री कृपा होवे तो सब लीला लहर हो जावे। और ईश्वर कृपा बिना कुछ नहीं हो सके। ईश्वर भगवान मिनख में ही बड़े, मिनख में ही भगवान है और मिनख में ही सब गुण है। पण लॉकडाउन हगळा नूं ज्यादा जागणियां ने याद रही, आ मने ठा है। हमें जागण पहला तो पैम्फलेट माथे छाप र पहला ही चाढ़ देता कि आगे री बुकिंग बुक है। हमें लोग डरता चढ़ावो कोनी के जे लिख दियो नी। तो एक आधो पॉजिटिव के थाना वाला घरे आ जाओ, कहता ही चाढ़ी हगळो पैसा। की जय हो। अरे भोमिया कहीजो रे धरती मेर साचा, देव सूरमा कहीजो, मरुधर में साचा देव। अरे ओछी उमर में थोड़ो जीवणो हो जी। अरे गुमर सिंह सलमिया, जियो रे भोमिया कहीजो रे धरती मेर साचा देव, गुमर सिंह कहीजो, कहीजो। आपरे कुल में लीनो अवतार, मरुधर में परगटिया, मरुधर में परगटिया। रिम झिम रिम झिम बाजे घूघरा, रिम झिम रिम झिम बाजे घूघरा, ए घोड़लिया रा बाजे पोड़, ए घोड़लिया रा बाजे पोड़, मरुधर में परगटिया, ए घोड़ा रा बाजे पोड़, मरुधर में परगटिया। नगर नांदड़े बणियो थारो देवरो, अरे गांव नांदड़े में बणियो थारो देवरो। ए थे तो लीनो लीनो भाटी रे कुल अवतार, मरुधर परगटिया, थे भाटी कुल में अवतार, मरुधर परगटिया। अरे भगत मंडल री वो बीनती, थाने भगत मंडल री बीनती, ये तो शरणे थे, अरे शरणे आया री राखो लाज, मरुधर परगटिया, ये तो शरणे आया री राखो लाज, मरुधर परगटिया। गांव नांदड़े में बणियो थारो देवरो, गांव नांदड़े में बणियो थारो देवरो। ए थे तो भाटी कुल लीनो अवतार, मरुधर परगटिया। थे भाटी कुल लीनो अवतार, मरुधर में परगटिया। थे भाटी कुल लीनो अवतार, मरुधर परगटिया, मरुधर परगटिया। बोले भोमिया जी महाराज की, बोले जगदम्बे मात की।